रहते हैं। हाँ रहते हैं, बोलने पर भी नहीं मानते हैं सब लोग। अच्छा ठीक। बोलो पंडित जी। गोड़ लगतनी समाचार बटुए चौसा से रिपोर्टर बानी सत्य प्रकाश जी। खबर के हेडलाइन सुनी। जागरूकता के कमी या आपन लोग के 100 गंगा में फिर से बहा रहल बड़न लोग। सूख के 200 नदी में बहत मिलल, प्रशासनिक सख्ती हटल तो शमशान घाट पे दिखल कुव्यवस्था। खबर इहे बटुए, खबर विस्तार से जानी। गंगा नदी में बहत 100 के कारण चौसा के शमशान घाट एक बार फिर से सुर्खी में आ गई बा। मई महीना में सैकड़ों बहत 100 के कारण चौसा शमशान घाट देश विदेश तक चर्चा में आयल रहे, जौना के लेके पूरा केंद्रीय मंत्रालय से लेके स्थानीय प्रशासन के नींद हराम हो गई रहे। हालांकि वो समय स्थानीय प्रशासन ही कहलस कि सब 100 यूपी से बह के आयल बढ़े, तभी भोजपुरिया समाचार कहलस कि सब लाश यूपी से बह के नइखे आइल, कुछ शमशान घाट के भी ई 100 ह। लेकिन प्रशासन ई बात माने से इनकार कर देल रहे। हालांकि सच्चाई इहे ह, अभी लोग जागरूक नइखन। प्रशासन जवन दावा करता, प्रखंड के अधिकारी से लेके पंचायत के जनप्रतिनिधि के जागरूक कइल जाई। जवन काम ना भइल, 4 दिन के चांदनी फिर अंधेरी वाली रात वाली कहावत चरितार्थ हो रहल बा। प्रशासन के सख्ती हटते नदी में बहत 100 के सिलसिला फिर से जारी हो गईल बा। बता दी कि चौसा के शमशान घाट के आसपास नदी में बहत 100 मिले के कारण मामला एक बार फिर से चर्चा में आ गईल बा। सुबह के सुबह शमशान घाट के पश्चिम एगो महिला के 100 पानी में देखल गईल, तो वही पूरब में भी एगो 100 बहत देखल गईल। स्थिति से 100 1-2 दिन पहले के लगत रहे। वही घाट पे मौजूद लकड़ी बेचे वाला आ दाह संस्कार खातिर मौजूद पंडित द्वारा बतावल गईल कि प्रशासन के पहरा आ लाइट के व्यवस्था हटते या 100 के जल प्रवाह करे वाला लोग आ रहल बड़न, जौन रात में जबरदस्ती जल प्रवाह करके चल जातरन। ओजे जिला से मिलल सूचना पे चौसा सीओ नवलकांत आ मुफस्सिल थानाध्यक्ष अमित कुमार घाट पे पहुंच गए हैं। 100 के पंचनामा करके डिस्पोज करे के तैयारी कइल जाए लगल। ओजे फिर से घाट पे निगरानी खातिर कर्मी लोग के तैनाती कर दिहल गई। चौसा में बहत 100 के मिले के लेके बिहार जल संसाधन मंत्री संजय कुमार ट्वीट करके दुख प्रकट करत एकर पुनरावृत्ति ना होके एकरा खातिर जिला प्रशासन के सख्त निर्देश देले बानी। स्वच्छता निर्बाध है प्रवाह खातिर गंगा नदी किनारे गश्ती बढ़ावे के दिशा निर्देश दिहल गईल बा। लेकिन विगत महीना के बाद से प्रशासन द्वारा चौसा शमशान घाट के अंधेरा में छोड़ दिहल गईल। नतीजा लोग अपना के जल प्रवाह करे प्रारंभ कर दिलन, जेकरा कारण एक बार फिर गंगा नदी में 100 बहत दिखल। चौसा सीओ नवलकांत बतैनी कि एसडीओ के दिशा निर्देश पे घाट से तैनात कर्मी के हटा लिहल गईल बा। ओजे शुक्रवार के 2 गो बहत 100 पावल गईल, जेकरा के डिस्पोज करावल जाता। साथे साथ घाट पे फिर से 24 घंटा निगरानी खातिर कर्मी लोग के तैनाती कइल जाता। मिलल 100 के यूडी केस दर्ज करे खातिर मुफस्सिल थाना के सूचित कर दिहल गईल बा। बता दी कि फिर से गंगा जी में लाश के प्रवाह ई बड़ा ही दुखद बटुए। लोग के चेते के चाहिए स्वच्छ गंगा, निर्मल गंगा होके के चाहिए। लेकिन आज स्थिति ई बा कि आज भी लोग प्रवाह करे से नहीं खनचूकत। ई एगो 25 से 30 वर्ष के युवती के 100 हटुए एकरो के प्रवाह करता लोग। बताई कितना दुर्भाग्यपूर्ण बा, जहाँ सरकार स्वच्छ गंगा करे खातिर करोड़ों रुपया बहा रहल बिया, ओइजा ग्रामीण तुच्छ मानसिकता के ग्रामीण यह गंगा जी के ठान लेले बने कि हमरा गंदा करही के। खबर के शेयर करब आ बयान सुनी। धन्यवाद। कहाँ कर चौसा का करी ना यहाँ पिंड दान करा ले जा, हमने के ब्राह्मण हो जा। तो का 100 फेंकल जाता, फिर सरकार हमने के रात में ना रह ले जा। हाँ, दिन में रह ले जा, दिन में अपन एक बाद रात में हमने के अपना घर तो 100 लौकत और सन तैरत। अभी कहाँ से आ गई, कब आ गई, हमने को पता नहीं। मामला यहाँ अंधेरा में सब आता है और फेंक के क्लास चले जाता है। क्या नाम पड़ेगा? हमारे छठी चौधरी। आप यहीं रहते हैं? हाँ रहते हैं।
बोलने पर भी नहीं मानते हैं सब। अच्छा ठीक बोलो पंडित जी बोला बंद हुई तब ना हो वीडियो है सब बना अपन बना